नवा रायपुर स्थित परिक्षेत्र में नवा विधानसभा भवन के निर्माण कार्य करीब करीब तीन चौथाई पूरा हो चुके हे। ये निर्माण कार्य के प्रगति के समीक्षा करे बर आज विधानसभा अध्यक्ष डॉक्टर रमन सिंह ह बैठक लेकर के अधिकारी मन संग चर्चा करिन। ये मौका में मुख्यमंत्री और विधानसभा अध्यक्ष समेत अलग-अलग अधिकारी मन के कक्ष के व्यवस्था के भी जानकारी दे गिस। ये मौका में विधानसभा अध्यक्ष डॉक्टर रमन सिंह ह किहिन कि प्रदेश के नवा विधानसभा भवन वर्ष 2025 के मध्य समय तक बनके तैयार होए के उम्मीद हे। एखर उद्घाटन के तैयारी प्रधानमंत्री नरेंद्र मोदी के हाथों कराए बर सोचे जात हे। उनकर कहना रहिस कि एखरे सेती निर्माण कार्य ला जल्द से जल्द पूरा करे बर प्रयास करे जात हे। प्रदेश के मुख्य सचिव अमिताभ जैन घलो एमे निर्माण कार्य के अभी तक की स्थिति के जानकारी दीन। 66% निर्माण कार्य पूरे हो चुके हैं और टारगेट उन्होंने बताया, जो 66% इंफ्रास्ट्रक्चर का निर्माण पूरा हुआ, उनका लक्ष्य ये है कि दिसंबर आते आते ये इंफ्रास्ट्रक्चर का पूरा काम इस साल पूरा कर लेंगे और मार्च और अप्रैल आते आते जो इंटीरियर का काम है, जो दूसरे अन्य काम है, जिसमें आज काफ़ी खुल के चर्चा हुई, सोलर के द्वारा 100% ऊर्जीकृत विधानसभा होगा छत्तीसगढ़, हिंदुस्तान का एक एग्जाम्पल बनेगा, जहाँ अपनी आवश्यकता के पूरे ऊर्जा हम वहीं पे बनाएंगे। इसके लिए भी आज विषय हुआ। ग्रीन होगा और वाटर हार्वेस्टिंग का एक सिस्टम पूरे इस विधानसभा परिसर के 14 हेक्टेयर एरिया को डेवलप करेंगे, एक पॉन्ड बनेगा और उसके साथ एक प्लांटेशन की कार्य योजना। सिर्फ कंक्रीट के निर्माण के लिए हमने जोर नहीं दिया, हमने जोर दिया कि परिसर हरा भरा हो। विधानसभा अध्यक्ष डॉक्टर रमन सिंह के कहना रहिस कि पूरा परिसर में अधिक अधिक संख्या में वृक्षारोपण करे जाए, जेखर से वहाँ के तापमान बहुत नियंत्रित रहे और वर्षा जल के उपयोग करे बर भी वाटर हार्वेस्टिंग के उपयोग करना चाहिए। उनकर ये भी कहना रहिस कि परिसर में हर प्रकार के आधुनिक टेक्नोलॉजी के इस्तेमाल करे जाए, जेखर से यहाँ आने वाला सदस्य मन ला अधिक से अधिक सुविधा के लाभ दिए जा सके। मुख्य सचिव ह बताइन कि ये विधानसभा भवन के निर्माण कार्य करीब 45 एकड़ क्षेत्र में करे जात हे, जेमा सेक्टर 25 में ज्यादातर हिस्सा हे। उहें विधायक मन के विश्राम गृह के भी निर्माण कार्य अब लगभग अंतिम चरण में हवय। ब्यूरो रिपोर्ट, उतलंघा न्यूज।